वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ अज़रबैजान जो दौरो मुकम्मल करण बाद बागू का आज़रबैजान जे शहर ताशकंद पहुंची वियो। सरकारी मीडिया मूजिब वज़ीर-ए-आज़म सदर शौकत मिर्ज़ायोफ जे ख़ास दावत ते अज़रबैजान जे 2 ॾींहनि जे दौरे ते ताशकंद पहुतो। वज़ीर-ए-आज़म अज़रबैजान सदर सां मुलाक़ात कंदो। अज़रबैजान ऐं पाकिस्तान विच में इलाइक़ाई राबतनि ऐं वापारी सीड़पकारी, तवानाई, दिफ़ाई, सिक्योरिटी, इलाइक़ाई इस्तेहकाम ऐं तालीम जे शोबे में सहकार खे वधीक हथी वठण ते ॻाल्हि ॿोल कई वेंदी। बेतरफ़े सहकार बाबति मुफ़ाहिमत जी आदाइशतनि ऐं मुआहिदनि ते सहियूं बि कयूं वेंदियूं। आईसीसी चैंपियंस ट्रॉफी ॾखण अफ्रीका ऐं ऑस्ट्रेलिया विच में मैच शुरू थियण खां पहिरियां ई ख़त्म। रावलपिंडी में वफ़े जारी बरसात सबबि मैच मुलतवी कई वई। ॿिन्ही टीमुनि खे हिकु पॉइंट्स ॾिनी वई। रमज़ानुल मुबारक सबब सिंध में 10 ऐं 12 दर्जे जे इम्तिहान जो शेड्यूल तब्दील। 9 ऐं 10 दर्जे जा इम्तिहान ईद खां पोइ 7 अप्रैल खां 25 अप्रैल ताईं वरिता वेंदा। प्रैक्टिकल 10 मार्च खां वरिता वेंदा। नए शेड्यूल मूजिब 11 ऐं 12 दर्जे जा इम्तिहान 28 अप्रैल खां वरिता वेंदा। सिंध जे हक़नि ते धाड़े वारे कंहिं बि मंसूबे खे क़बूल न कंदासीं। सिंध हुकूमत सिंधु दरिया जी मुहाफ़िज़ आहे। केनाल ठहण न ॾींदी। सिंधु दरिया मां केनाल कढण जी गुंजाइश नाहे। दरिया में पाणी कोन्हे। केनाल कीअं ठाहिया वेंदा? जेसीं ताईं पीपुल्स पार्टी जी हुकूमत आहे तकरारी मंसूबनि जी मुखालिफ़त कंदासीं। हाणे मुल्क जो सदर आसिफ अली ज़रदारी आहे। तकरारी मंसूबा कीअं मंज़ूर थींदा? वरी वज़ीर सैयद मुराद अली शाह जो सखर में लिटरेचर फेस्टिवल के खिताब। वरी वज़ीर जे आबपाशी अमलदारनि खे सखर बैरान जे 18 दरवाज़नि जी मरम्मत 30 जून ताईं मुकम्मल करण जी हिदायत। मुराद अली शाह दरवाज़नि जी जारी मरम्मत जो मुआइनो कयो। 18 दरवाज़नि जी तब्दीली ऐं नारा केनाल जी लाइनिंग जो जाइज़ो वरितो। वरी वज़ीर हिदायत कई त नारा केनाल जी लाइनिंग जे कम जी रफ़्तार तेज़ कई वञे। सुप्रीम कोर्ट में आम शहरनि जे फ़ौजी ट्रायल ख़िलाफ़ इंटर कोर्ट अपीलनि ते ॿुधणी दौरान जस्टिस मंसूर अली शाह जे फ़ैसिले जो ज़िक्र। आर्मी चीफ जे मुलाज़मत जे बाद जो कानून बि न हो। सुप्रीम कोर्ट जी हिदायतनि ते पार्लियामेंट आर्मी चीफ जी मुलाज़मत में वाध लाइ कानून साज़ी कई। जस्टिस नईम अख्तर रिमार्क्स ॾिना। जस्टिस अमीनुद्दीन रिमार्क्स ॾिना त उन वक़्तु हिकु नोटिफिकेशन लाइ सभु गॾिजी वेही रहिया हुआ। इहा त हालत ई हुई असांजी। सिंध सरकार ऐं वापारनि विच में सोशल मीडिया जे जाली ख़बरुनि जी रोकथाम लाइ फैक्ट चेकिंग जे निज़ाम खे मज़बूत करण ते इतफ़ाक़। सीनियर वज़ीर शर्जील इना मेमूर जी सदारत हेठि BFCC जो इजलास। कारोबारी बिरादरीअ जे मसइलनि बाबति ख़्यालनि जी ॾेवत। शर्जील इना मेमूर चयो त जाली ख़बरूं पखेड़ण सां कारोबारी ऐं मैशियत ते संगीन असर पइजी सघनि था। हुकूमत जाली ख़बरुनि जे चैलेंज खे मुंहुं ॾियण लाइ इस्ताइता क़दम खणण लाइ पुरज़म आहे। जाली ख़बरुनि ऐं ग़लति ॼाण खे मुंहुं ॾियण लाइ ज़िमेवाराणी साफ़त ऐं लाॻापियल धुरियुनि जो सहकार अणचर आहे। ओजो लीक्स केस में KP जे वॾे वज़ीर अली अमीन गंडापुर जा ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट बरक़रार। डिस्ट्रिक्ट एंड सेशन कोर्ट इस्लामाबाद में ओजो लीक्स केस जी ॿुधणी। शरीक जवाबदार असद फारूक अदालत में पेश थी हाज़िरी लॻाई। केस जी ॿुधणी 6 मार्च ताईं मुलतवी। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी चयो आहे त दहशतगर्दी आलमी मसइलो आहे। गॾियल क़दमनि सां ई उन नासूर ते ज़ाब्तो आणे सघिजे थो। रूस सां लाॻापनि खे वधीक सघारो बणाइण लाइ गॾियल राबतनि खे हथी ॾींदा। मुख़्तलिफ़ शोबनि में ॿितरफ़ो सहकार वधाइण जा मौक़िया मौजूदु आहिनि। वफ़ाक़ी घरू वज़ीर मोहसिन नक़वी सां रूस जे सफ़ीर अलबरब पी ख़ुरैब जी मुलाक़ात। दहशतगर्दी मंशा जे ख़ात्मे लाइ गॾियल सहकार वधाइण ते ॻाल्हि ॿोल कई वई। वफ़ाक़ी ऐं पंजाब हुकूमत मुल्क खे तबाह ऐं बर्बाद करे छॾियो। अपोज़िशन लीडर उमर अयूब चयो आहे त समूरनि मसइलनि जो अकेलो हल नयूं चूंडूं आहिनि। असांजे केसनि में देर जो सबबु मुल्क में आइन जी बालादस्ती न हुजण आहे। बलोचिस्तान में बाहि लॻल आहे। हुकूमत होश खां कमु वठे। बल्दिया फैक्ट्री साने जे रूपोश जवाबदार हमाद सिद्दीकी जे हवालगी लाइ इंटरपोल सां राब्ते जो हुकुम। सिंध हाई कोर्ट में क़त्ल केस जे जवाबदार हमाद सिद्दीकी ऐं दुबई फरार थियल जवाबदार जी पाकिस्तान हवालगी जे केस में घरू ऐं बचाव वारी वज़ारत रिपोर्ट जमा कराए छॾी। डिप्टी अटॉर्नी जनरल ॿुधायो त तकी हैदर हमाद सिद्दीकी खुरम निसार रूपोश आहिनि। अदालत जवाबदार खुरम निसार बाबति घरू खाते जे फोकल पर्सन खे तलब कंदे ॿुधणी 22 अप्रैल ताईं मुलतवी करे छॾी।
मुस्तफ़ा आमिर क़त्ल केस जे जवाबदार अरमग़ान जो रिमांड न ॾींदड़ दहशतगर्दी चोर अदालत जे इंतज़ामी जज खां इंतज़ामी इख्तियार वापसि वठण जो हुकुम जस्टिस ज़फ़र राजपूत जी सरबराही में सिंध हाई कोर्ट जी ॿ रुकनी बेंच तफ़सीली फ़ैसिलो जारी करे छॾियो। वक़्ती प्रोसिक्यूटर जनरल मूजिबि अदालत रिकॉर्ड टेम्परिंग जे इल्ज़ाम में बाद जजनि खां इख्तियार वापसि वठण जी सिफ़ारिश कई आहे। सिंधु दरिया में केनाल कढण खिलाफ सिंध वासी सरापा एहतजाज पणियल मुख़्तलिफ़ शहरनि में एहतजाजी रैलियूं ऐं मुज़ाहिरा। गोलाची में सिंधी हारी तहरीक जो पैदल मार्च वॾे अंग में आबादकार ऐं हारी शरीक चर्चो उमरकोट मीरपुर बचोरो बदीन कंदकोट शहर में भी एहतजाज कयो वियो। अॻवाननि चयो आहे त सिंधु दरिया सिंधी माण्हुनि जे जियापे जो वसीलो आहे। दरिया में नवां केनाल कढण वारो सिंध दुश्मन मंसूबो बिना देर वापसि वरितो वञे।